भाइयों, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश के पास। चाचे, राम राम। राम राम भाई। चाचे। हाँ। पहले तो 1 मिनट की बात मैं कह लूं। ये 2 मिनट की को, परसों चापा ने आंट के लगा अपने। ओ, सुधीर गौड़ का फोन आ गया कल। हाँ। चंद्र बिजारणिये के चेले हैं दो, करुणा और लक्ष्मण, दोनों भाई हैं। अच्छा, बैरागियां के। हाँ, बैरागियां के, हाँ। हाँ, हाँ, हाँ। वो एक सीन बतावां, देखे, पंडित लक्ष्मी चंद जी सांग करें थे, फिर ढांढलवासे में चले गए और वार हो गई थी। वार होई पाछे वो दो चार आदमी न्यू बोले, "रे पंडित जी, आप एक आधा भजन सुण ल्या, आप तो होके भरण में, हांडण फिरण में, प्रबंध करण में रह गए।" चले गए तो तीन कली बणा ली थी पंडित जी ने। अच्छा। और आंख मीच रहा था, ऊं जागा था। अच्छा, वो चेले न्यू मान गए कि भाई भी यो या आगे ये सुनेंगे, दड़ मार गए। रोटी राटी खाए ली थी। अच्छा, पंडित जी तो इस बात ने पी गए कि भाई तीन कली बनाई थी, एक रह गई, तम क्यों आ गए? आदर सत्कार कर दिया उनका। पर वो जो तीन कली बनाई थी, वो मन मन में बनाई थी। वो बेरा कोनी। म्हारे या समझ में नहीं आंदी, कवि आप भी हो, आप भी बनाओ हो, तो बनाई होड़ी वा रील उल्टी क्यूकर आ जाए दोबारा, तो फिर याद करे दिन में, अगला दिन कित कड़े तै आवे हमें। या तो बात घणी उलझन वाली होगी भाई। पहला नंबर तो अनपढ़ आदमी, देखो कमाल तो यो अनपढ़ आदमी। नहीं, हम बतावांगे ना। अच्छा। कई चीज तो इसी हो है कि एक भजन मैंने बना दिया। हाँ। और वो मैंने दोहरा लिया। और दोहरा के ना वो आप धोरे भी गा दिया और फिर और धोरे भी गा दिया। वो बना था मन्ने, वो मेरा याद कोनी रहे, वो फिक्रे मन्ने कौन सा लिख्या हो। हाँ, हाँ। मैं तो लिखना ही जानू था। हाँ। तो मन्ने गा के दो तीन बहु इसा रट्टा ला दिया, वो मेरा इब ताई जन्म मरण ताई याद है वो भजन। अच्छा, अच्छा। भूल्या कोनी मैं उनने। अच्छा, अच्छा। जो मेरी खुद की बनौट के हैं। अच्छा, अच्छा। और एक इसा है, अक जोन वही बात पूछे, एक नंदलाल पंडित जी हुआ करते कवि, शब्दी। हाँ, हाँ। एक दिन कदे कोई माणस तेरे वर्गा लेके उसके धोरे डिगर गए थे हम। हाँ। चाह था हमने भी कवि देखण का, भाई कवि कौन अच्छा है, कड़े ते की बात कौन के कवे है, विचार किसे हैं। विचार किसे हैं। हाँ। तो कोई बात आ गई मेरे गेल था, उसने न्यू कह दिया, "जी, या बात न्यू क्यूकर बने?" फिर या खुल सके, बोला, "ये तो बहम है भाई।" हाँ। तो न्यू बोल्या, न्यू बोला, "रे जुग में बहम के दवाई ते बताई भी नहीं।" अच्छा, अच्छा, ये नंदलाल के शब्द है। नंदलाल का भजन। अच्छा। वो न्यू बोल्या, "जी, या बात क्यूकर बने, बहम है इस बात का, न्यू बने कोन, जो हम कविता ही बनावांगे, वा लिखांगे।" हाँ। लिखा मैंने, अगले दिन वा याद कोन पाओ म्हारे। अनपढ़ हो तो कितने लिखेगा? अनपढ़ आदमी कितने लिखेगा? हाँ। और अनपढ़ है ही नहीं, लक्ष्मी ने देश अनपढ़ कहे है। मैं क्या थे जी बिला ना। अक्षर ज्ञान तो था ही नहीं दादा, अच्छा। अक्षर ज्ञान कोन्या, पढ़े है। अच्छा। ये उसके धोरे आले को तो मन मन में बनावदा, तीन कली बना दी, मन मन में कोन बनावदा, उदा उभर के बनावदा, लिखी है गेल गेल, किसे लिखी हो। अच्छा, अच्छा। पहला नंबर तो आड़े रोक दूं मैं तुमने। लिखणी है। लिखणी है। बात आड़े है। आड़े है। चाहे तो रत्ती पढ़्या लिख्या हो बैठ्या हो, टीकाराम बैठ्या हो, देवीराम बैठ्या हो, कोई बैठ्या हो, हाँ। उसकी टाइप करें थे जमा सात, जड़े उसका मुंह ते लिकड़े दी जिब्बे। एक जुल्म और देख्या चाचा। हाँ। अनपढ़ आदमी की कविता, पढ़े लिखी की कविता तो भारी पड़े है अनपढ़ की। घणी भारी पड़े है ने। हाँ। घणी भारी पड़े है, थोड़ी कोन है। हाँ। उसका आगे न्यू कौन देवीराम बोल पड़े, टीकाराम बोल पड़े। हाँ। सब उस दिन उस जमाने में सबसे श्रेष्ठ टीकाराम शास्त्री है टटोली आला। अच्छा, अच्छा, अच्छा। और वो है उसका चाहता सबसे ज्यादा। हाँ। शास्त्री तो देवीराम भी है परोरिया। हाँ, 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 हाँ। और शास्त्री तो एक और भी था। वो पढ़ के बताओ। वो पढ़ के बताओ, और वो जिस वक्त बतावे सुख सागर बाँचे, कूड़े का मेल आड़े खावेगा, पांच बात कहेगा ही बामण। हाँ। उसने उसकी नस्ल का बेरा था और उसने उसकी नस्ल का बेरा था। अच्छा, अच्छा। यू ही भी रागनी बनाओगा। हाँ। रागनी बनाओगा, यू घड़ेगा, बात तो एक तो है, मतलब पुराण की, और पांच बात सै मनगढ़ंत। छह लफ्जां में एक कली बनेगी इसकी। हाँ। एक कली में बात तो पुराण की तो एक है। हाँ। पांच बात मनघड़त की हैं। फिर वो मनघड़त मान ले, वो आत्मा और परमात्मा की। आत्मा और परमात्मा ही है। हाँ। तो उनने टीकाराम लिखे है पेंसिल ते। हाँ। हाँ, न्यू लिखे है, गेल गेल सेट करे उनने पांच बातां ने। पुराण आली का तो उसने बेरा ही नहीं है। ओ शास्त्री, ओ अनपढ़। हाँ। पुराण आली का तो बेरा है, उसने याड़ा जोड़ दिया बात। हाँ। उन मनघड़त आलियां ने नहीं लिखेगा तो वो आगे क्यूकर कामयाब होगा? या बता दो मन्ने, पहले आड़े तोड़ कर दो। बस। तुम सब ने बूझो हो, तोड़ करो मेरे धोरे। जब ओ लखमी क्यूकर कह देगा बोहड़ के, जे नहीं लिखी जाएंगी तो। अच्छा, अच्छा, अच्छा। लिखी। लिखी। क्यों नहीं लिखी? अनपढ़ है नहीं, पढ़न लाग रहा है, टीकाराम पढ़ान लाग रहा है उसने। हाँ। लिख लिख देवे। हाँ। झूठ बोले है, झूठ का के कोई अनमोल करा के को, किमे के को कह दे। हाँ। कंठ सुरस्ती है बनान की। फिटिंग की। फिटिंग की। हरफ फिट करने हैं। हरफ फिट करनी है, ये तो कविताई करनी है। हाँ। पर उसने अगले गेड़े कौन कह देगा, अक दारू पी गया छक्के ने, अरे किरा के जोड़ दे हैं। बोला, आड़ा टाल में बोला, वो संगी आ रहा था, हाँ। दारू इतना पी गया कि बोला, उस पर उठा नहीं गया। हाँ। न्यू बोला, आज के करेगा, देश आ गया, 11 बज गए। बोला, के कराएं, सांग कराएंगे? हाँ। बोला, तेरा भी उठा जांदा ही नहीं, सांग क्यूकर करेगा? हाँ। दारू तो घणी पी गया। हाँ। तो उसमें इतनी क्षमता बतावें, कितनी पियो, यू बात तो बनी ही नहीं कि मेरा उठा कोन जांदा। हाँ। झूठ बोल रहे हैं। बिना उठी सांग क्यूकर करे? हाँ। बिना उठे सांग क्यूकर कर देगा वो? झूठ के बादल थाप दे हैं, झूठ के। कसुते, कसुते, कसुते। ये बात हमने के ऊँ दिखे है, ये म्हारा ही, या म्हारा भी उस तांत्रिक मेल है यू। इब न्यू कहे, एक जगह बोला राजा नल बण्या था, उघाड़ा रह गया, धोती खोल के फेंक दी। म्हारे तो ना जची, वो इतना ज्ञानी आदमी असामाजिक काम क्यूकर करते? ये जमा कत्ती झूठ ते भी झूठ, झूठ ते भी झूठ। नल का सांग मन्ने जनपद का देख्या, उघाड़ा जमा नी होया, इतना लंबा गोड्यां ते यहाँ कच्छा पहर रहा था। हाँ। और धोती जमा न्यू काट के नरे न्यू बगा दी। और फिर दमयंती ने गया जब वो बीचों बीच चक्कू से काट दी जालेगी। फत्ते चमार, चमारा कुआ बारा, फत्ते चमार ने बोला, "बे छोरी चोद के 10 रुपये ही पान चोद दी छोड़ेगी।" छोरी चोद बोला, धोतिया जोड़ा खराब कर दिया हमारा साला ने। ये धोतिया जोड़ा क्यों कहा जाता? धोती हो है यार, कि दो बंद है? दो। धोती जोड़े बिना तेरे चाचे ने कदे ली नहीं। तो भी बंद है, दो किधर है? दो। एक तो मैं नहाऊंगा, हाँ। और दूसरी ठा के बांधूंगा। अगले दिन फिर नहाऊंगा, उसने तो भेज दूंगा, दूसरी ठा के बांध लूंगा। जोड़ा लिया करूं मैं, जोड़ा। एक धोती के ऊपर काम करे, भीज गई, वह फिर के बांधूं? अच्छा, इब कच्छा जोड़ा हो। इब कच्छा जोड़ा हो गया। अच्छा, जोड़ा न्यू कहे। तो या बात बूझी थी सुरेश रोहिला ने, नंदलाल पंडित जी बे जो मेरे गेल थे, या है बूझी थी जो तू उलझ रहा है। हाँ। अक महाराज आपने एक शब्द भजन बनाया, हाँ। और वो लिख्या नहीं। हाँ। वो बोहड़ के बोला, फिर क्यूकर तो अगले का याद होया, यार, यू देश गान लाग गया इस भजन ने तेरे ने। वो याद किसका होया यार, क्यूकर होया, जब लिख्या जाते नहीं। हाँ। बोला, कौन कहे लिख्या मैंने? लिख्या मैंने तो आगे चाले कौन, किसा ए कवि हो, लिखना पड़ेगा। हाँ। चाहे आप लिखो, चाहे किसी पे लिखो। किसी पे लिखवाओ। हाँ। घणा भारी, घणा भारी कवि है। नंदलाल है? नंदलाल है। हाँ, गजब। न्यू बोला, लिख्या बिना तो कविता ही बने, बने कोन। मने के बेरा या बात इब कह दी, फिर मेरे याद आवे कि ना आवे, फिर उसने काट दूंगा। लिखनी पड़ेगी बात तो, लिखनी पड़ेगी। बहम की तो दवाई भी ना पाई। हाँ, न्यू बोला रे, यू तो बहम हो गया थारे। हाँ। जुगत में बहम के दवाई तो बताई भी नहीं, बताई भी नहीं रे, बताई भी नहीं। जुग में बहम के दवाई तो बताई भी नहीं। भाई छेड़ी थी नारद जी क्या ब्याधि जब खुली थी, समाधि जब खुल गई थी। समाधि छेड़ी नारद जी के ब्याधि, तुरत बेसुई मोहनी जगा दी, उसकै वा ब्याही भी नहीं। जगत में, जगत में रे बावले बहम कै दवाई तै बताई भी नहीं। नारद के ब्याह होगी थी? नारद के तो हुई थी। अच्छा। जब खोली थी समाधि, छिड़गी नारद जी के ब्याधि। एक बेसुए मोहनी रचा दी हर ने, फिर वा उसके ब्याही भी नहीं। अच्छा, अच्छा। न्यू बोला, मन्ने इतनी भक्ति करी, इतनी भक्ति करी महाराज, मेरे ताईं के फल मिल्या, दो रोटी पाण आली मन्ने भी दे दे, तू शोभा मार्या है। अच्छा। हरि को बोल्या। हाँ। नारद। हाँ। और उसका करड़ा भगत नारायण नारायण है वो तो। हाँ। और हरि ने सोच लिया, वह डूब गया, यो भी नारायण कट गया, इतना तगड़ा भगत, अरे आज यो भी मर गया। हाँ। जब खोली थी समाधि छिड़गी नारद जी के ब्याधि, उड़े बेसुए मोहनी रचा दी, वा उसके ब्याही भी नहीं। जग में बहम कै दवाई रे बताई नहीं, बताई भी नहीं रे लोगो, बताई भी नहीं। जगत में बहम कै दवाई तै बताई नहीं। जहर की करड़ी गांठ घुला दे नर नै रेते के बीच रला दे। जहर की इसी करड़ी गांठ घुला दे नर नै रेते के बीच रला दे, फिर दे मिश्री किसी डली भुला देगी इसी लुगाई भी नहीं। जगत में बहम कै दवाई रे बताई नहीं, बताई भी नहीं भाइयो, बताई भी नहीं। जगत में बहम कै दवाई रे बताई नहीं। जो नर कीच बीच में धस जा, सोचो कीचड़ के मां धस गया। जो नर मोह माया में आन के फंस गया, सोचो नर कीचड़ के मां धस गया। चाहे बैद धनत्तर खस जा, बूटी टोए तो फिर पाई भी नहीं। जगत में बहम कै दवाई तै बताई भी नहीं, बताई भी नहीं रे, बताई भी नहीं। जग में बहम कै दवाई तै बताई भी नहीं। मेरे सतगुर थे हलवाई, दे थे सत की तार मिठाई। मेरे गुरु जी थे हलवाई, दे थे सत की तार मिठाई। रे नंद लाल जियां नै खाई, और नै खाई भी नहीं। जगत में, जगत में, जगत में बहम कै दवाई तै बताई नहीं। मैं उड़े चला गया, चाचा। तू उड़े चला गया कि उनने गुरु का नाम बताया इसके का। बैद धनत्तर। है ना? हाँ। केशव राम था, उसने कहा दे बाबा बैंडनाथ। बैद्यनाथ। हाँ, बैंडनाथ, बैंड, बैंड। बैंडनाथ। अच्छा, अच्छा, अच्छा। और ऊं केशव राम खुद इसका भाई था। अच्छा, अच्छा। वो पहले बाबा बन गया, पाछे यो बन गया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, यो भी कमाल था। हाँ, ठीक था। चलो, तू न्यू पूछे था ना कि खस जा, के खस जा? हाँ, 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 हाँ। जो नर मोह माया में फंस गया, हाँ। वो सोचो कीचड़ के मां धस गया। हाँ। चाहे वैद अनत्तर, वैद धनत्तर बहुत बड़ा है वैद। हाँ, हाँ, हाँ। चाहे वैद के धनत्तर के, ये तो मरया सांप घाल्या था राजा परीक्षित नै, जनमेजय जाता रहता, श्राप आ जा उंडा। उड़े तो था ये। चाहे वैद धनत्तर खस जा, हाँ। बूटी टोए तो पाई भी नहीं। जगत में बहम कै दवाई तो बताई भी नहीं। जो मोह माया में फंस गया, चाहे वैद के, चाहे वैद की माँ हांडे जाओ तो उसके पाछे पाछे हांडेगा। जद न्यू समझाओ, अरे बहम कर गए तुम तो। तुम तो बहम कर गए। तो ये भाई, उनकी के रीस होगी, वो तो मान्ने तान्ने कवि थे, शुद्ध ब्रह्मचारी थे, फकीर थोड़े थे, वो ब्रह्मचारी थे। ब्रह्मचारी में, फकीर में, मुनि में, ऋषि में क्वालिटी चार नहीं है, एक थोड़ी है। अच्छा। हाँ, मुनि न्यारा है, ऋषि न्यारा है, बाबा जी न्यारा है, अच्छा, अच्छा। ब्रह्मचारी न्यारा है, सन्यासी न्यारा है। सन्यासी न्यारा है। ये क्वालिटी तो पंत तो 12 है, कोई एक थोड़ा है। हाँ। क्वालिटी अलग अलग है। तो कविता ही तो देखो, कविता ये वो है। न्यू है भाई, सुरेश के धोरे तो चार गाहक आवेंगे रजिस्ट्री आले, वो तो डिगाऊ सोचे है कटेरा मेरे यार भीड़ होगी। अर अर्जी नै मसूड़ा वो भी बैठा है, लिखे है, तहसील में है, सारे काम जाणे है, वो के जानदा कोनी। हाँ। वो क्या लाइसेंस मिल रहा है उसने, जाणे हो? हाँ। और फार रोला है जो हर फालतू कर दे। अब भाई वो चाहे तो इसमें न्यू कह ले, भाई चालाकी का रोला है। हाँ। चाहे इसने न्यू कह दे किस्मत का रोला है। हाँ। अर भाई चाहे होशियारी, होशियारी नाम सियासत हो है भाई। हाँ। इसमें तो कोई दो राय बात नहीं है सुरेश, में सियासत बात है तो चार रजिस्ट्री आले आवैंगे, वो एक बैठा है उड़ै, एक और है, उसके धोरे एक भी ना बड़े मन करे, शांत ही नहीं चला जा जो वाले के। चाचा, एक जने ने गुरु के बारे में अजीब बात कह दी। क्या? बोला, गुरु का नाम चतुराई। हाँ, फिर और क्या वो है? गुरु का नाम चालाकी। चालाकी। गुरु चालाकी सिखावे है। गुरु सिखावे, चालाकी सिखाओ, अच्छी सिखाओ, बुरी सिखाओ। बेशक वो अच्छी दिशा में है, बेशक धर्म की लाइन सिखावे, पर चालाकी सिखावे। हाँ, फिर वो तो सिखाण लाग रहा है। हाँ। भाई सुकरम कर ले रे यारी, समझ लो रे कुण जाणे कल की। ओहो। भजन बिन कुण जाणे कल की, रे कुण जाणे कल की। भाई रे आज सुकरम कर ले रे यारी, समझ ले रे कुण जाणे कल की। भूखा प्यासा फिर रे भटकता, ना प्यास बुझी मन की। भाई भूखा प्यासा फिर रे भटकता, ना प्यास मिटी मन की। घूम घूम के पागल हो गया, तृष्णा मिटी नहीं तन की, रे मिटी नहीं तन की। भाई हरी सुमर ले रे, सुकरम कर ले रे, कुण जाणे कल की। भजन बिन कुण जाणे कल की, रे रे कुण जाणे कल की। भाई हरी सुमर ले रे, सुकरम कर ले रे, कुण जाणे कल की। रे नदी किनारे नाव खड़ी है, लकड़ी बुन बुन की। एक नदी किनारे नाव खड़ी, हर लकड़ी बुन बुन की। अरे बेरा ना कद डूब चलेगी, झाल लगे जल की, रे झाल लगे जल की। भाई सुकरम कर ले, हरी सुमर ले रे, कुण जाणे कल की। करें चोटिया से देखड़िया सर बूंद चला चल की। भाई चोट करें तै से दे रे ज्ञाना बूंद चला चल की। कह भाटल हो गया के तोवड़ जल की उछल की, रे जल बिन उछल की। भाई हरी सुमर ले रे, सुकरम कर ले रे, कुण जाणे कल की। क्या भाटलो? सैदे, जिसका नाम सैदे ज्योतिष को सोधे है। हाँ। अर सैदे तेरे मेरे बरगे बैठे थे, उनका धोरे ते चोटिया करके उठ गया। पहले कोई साधन नहीं था, छतरी छाते नहीं थे। हाँ। बोरी के चोटिए थे, बोरी का चोट कर यार चाल पड़ा, भाई मींह बरसेगा। हाँ। सैदे के घूमण का दबाव हो गया। हाँ। अर बाहर जोहड़ नदियां पर घूमण जाया करदे। हाँ। सैदे चल्या गया घूमण, चोट करके चाल्या, बोले, "भाई, यो न्यू जन धौली चोट सू करा मैं। हाँ। राम बरसेगा।" हाँ। सारयां ने देख्या, भाई, राम बरसेगा, सैदे चोटिया करके गया। हाँ। और ओ सैदे भी सोच के गया कि राम बरसेगा, चोटिया ओढ़ दे, हाँ। भीजेगा। हाँ। ओ आ गया करके उछल की। हाँ। घूम के आ गया। हाँ। ओ आंदा आंदा न्यू बोल्या, "रे करके उछल की, हाँ। मन्ने पता ना लाग्या, वा बूंद गई कड़े, वा बूंद चला चल की।" ओ तेरे के, आणी तो थी, वा कित गई? कित गई? कहे भाटलो, मन्ने बता, वा बूंद चला चल की। भाटलो? भाटलो चूड़ी थी सामरण आली, उसके सामने यार जड़े से तेरा आ करता। अच्छा, अच्छा। भाटलो ने फिर कह्या, मूर्ख होगे म्हारे सैदे, कसर रही तन की। हाँ। म्हारे मूर्ख होगे आज ये सैदे, सोधण में कमती। हाँ। कोन्या सोधी बरस्या कड़े, अड़े चोट करे हांडे से, बारिश दूर गई चल की। हाँ। बारिश तो हिमाचल में होण लाग रही है, तू आड़े चोटिया ओढ़े बैठा है। आड़े खड़े तावत थी। कह कबीर सुणो भाई साधो रे, बात पकड़गी भाटलो मन की। मन की। भाई कहे कबीर सुणो रे भाई साधो, भाटलो नै बात पकड़ी मन की। सदे सूखा आण खड़्या होया, खोल करी सन की रे, खोल करी सन की। भाई हरी समर ले रे, सो कुरम कर ले रे, कुण जाणे कल की। आज खोल के बता दी सन की बात। अक ओ तो हिमाचल में बरसै है, आड़ै कड़ै बूंद थी हरियाणा में। अच्छा। खोल करी सारा सन की। हाँ। चाला पाट गया चाचा, ये सुणनी है ना, देख इसमें बेशक भरण दे, या भीतर में गुब्बारा दबा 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 कोड पर सांस लिकड़ जाए, इन्हें फोड़े द्या। हाँ। ये न्यू कह रहा दूसरा आदमी नहीं पाया, और चाचा कड़े तै याद करके ल्यावै है, क्यूकर याद रहेगी? और पुराणे टेम की बात काढ़ काढ़ी भी या कति मेरे लिए तो कति नई थी, मैं तो न्यू मुंह भाई भाई रह गया, किसकी छाप लगेगी। हाँ, कहे कबीर। हाँ, के था शब्द, इब बेरा लाग गया शब्द था, चाचा क्यूकर याद रह गया? या तो बूझे चाचा, या तो मन की बात बताणी पड़ेगी, कदे बता दिए। भाई, ये तो हमने अपने कवियों से ज्ञान सुन के नै हृदय याद करी हुई चीज सै, कोई लिखत की नहीं म्हारी, बनाई भी नहीं। ये तो कवियों से सुनी हमने, खूब बात करी उन पे। बात या आगी, एक तो है जुकर भजनी संगी बार बार, बार बार रिपीट करे है, वो कंठ हो जाए, कंठ यादगिरी। हाँ, वो मंड्या रहे है। मंड्या रहे है। हाँ, और आप मंडे नहीं रहंदे। ना। कंठ नहीं है, यादगिरी है। यादगिरी है बस। यादगिरी का भी कमाल है। खोल लिया, हाँ, बहुत घणी पाछे जांदी रही है, जब पटा चढ़ जा है, हाँ। तेरे भाग से। असली तो श्रोता करवावा करे कवि पे, कद्दे ते लेख सही हो। हाँ, हाँ। श्रोता के धोरे कवि चालेगा, एकला कवि चाले नहीं। ये न्यू कहे ना कि एकला बनावता लक्ष्मी मन मन में बनावता। हाँ। एकला लक्ष्मी चाल ही नहीं सकता। हाँ। और ना मैं चाल सकता। जब तक एकला कैसे बनाऊंगा मैं? हाँ, हाँ। दोनों की सलाह हुई थी। प्रश्न ठाए बिना उत्तर आवे। प्रश्न ठाए बिना उत्तर क्यूकर आवेगा? हाँ। बताओ मन क्यूकर आओगा? ना, नहीं। दिमाग में फिर वो जंजाल तो पाछे पड़े है एक बार। पाछे पड़े। आपां ने भाइयां धोरे कितनी वीडियो बना के भेज दी। हाँ। सांग हमने यमराजा का सांग बहुत साल तारया। हाँ। और भेजा तने। हाँ। पर आगे पाछे भेजा वो। हाँ, हाँ। उस आगे पाछे में उनका रोल हो रही होगी, म्हारे तो नहीं। आज तू मन्ने एक रागनी बूझ ले, जब मेरा याद हो तो कड़े तै आवेगी? गई। गई। और उस पर उस दिन लागेंगे, उस दिन पटा चढ़ेगा। हाँ। उस दिन पटदे ही आ जाएंगे। अच्छा, ये बात है। पटे की बात वो है, पटा चढ़ गया, चढ़ गया। आज शब्दां का पटा है म्हारे, कोई सांग का भजन याद नहीं रह रहा, के गाऊं आज? एक बात का उत्तर तो मिल गया चाचा। हाँ। घणा ना तो 90 पीसे हम संतुष्ट हो गए। मैं का मतलब, मैं पब्लिक हूँ, मैं 90 पीसे संतुष्ट हो गया। हाँ, हाँ। और एक आधी बात में रोल जा रहा माणस। हाँ, बिल्कुल। ईब दूसरी बात आगी जो निराली बात है, आप में ये सारे कहे, मैं जब कहण लग गया हूँ ना, मैं कहूँ तन्नू का भाई घर की बात कहे हो। हाँ, हाँ। इब सारे कहे तो वाई कह दूँ भाई, सबके याद क्यूकर होए? इब इस धरती पे जितने कवि हैं, वो जितने गाणिये हैं, एक साइड में चल रहे हैं भाई, मांगे किसे मांगे, मांगे न छाड़े, कोई लक्ष्मी लक्ष्मी न छाड़े। हाँ, वो लाइन बंधी ना उनकी। अच्छा। उस लाइन ने बदल के दूसरी जगह में वो चल ही कोन। हाँ, हाँ, हाँ। म्हारी लाइन या थी कि हम जिस वक्त बचपन में यू ज्ञान सीख्या, हमने तो केदारा डूम की भी बात सुननी है भाई, के कहेगा यू। जब उसकी एक दो रागनी केदारे की नहीं याद रखेंगे तो फिर म्हारा के धर्म भाई, क्यों सीखी हमने? आगी चाचा, ये भी इस पे एक लाइन में बोलूंगा। भाइयो, ये एक था वो धर्मनिरपेक्ष था, किसी भी धर्म, हर धर्म का सम्मान करे और जोर एक धर्म पर ना देवे। जाति निरपेक्षता, सभी जातियों का सम्मान करे। चाचे की बात आड़े फिट होगी, कवि निरपेक्षता, किसी भी कवि एक के गेल नहीं पड़ना, सबका सम्मान करना, सबकी इज्जत करना और सबकी गाना, ये है ना चाचा? सबकी गाना, सबको देखना। हाँ, समझना। समझना। हाँ। एक किस्से पे नहीं पाई हमने उसका सोमती चाब सिंह में। के हवा? सोमती चाब सिंह। चाब सिंह। हाँ, हाँ। हम सांग देखां रोज, सब करें, भाज भाज सांग ने सारे करें। हाँ। बड्डे ते लेकर, लखमी ते लेकर नर छोटे केदारे डूम ताई। अच्छा, अच्छा, अच्छा। सब तै छोटा सांगी का नाम ले दिया, सब तै बड्डो कवि का उसका कर दिया, वो भी चाब सिंह का करे। अच्छा। बीच में धनपत भी, चंद्र, चाब सिंह ने सब ठाए हांडे। हाँ, हाँ, हाँ। अरे वो भी इसमें सारे रस थे। सारे रस थे। हाँ, थोड़ा थोड़ा श्रृंगार रस भी आए था, गया। थोड़ा शोक दुख का भी था, सारे रस था। हाँ। तो जिस बखत तो चाब सिंह छतरी, हाँ, हाँ। शेर खान गेल्यां उड़े शरत हो जा है कि भाई जान माल की शरत सै या तो। हाँ। तो उड़े तो आवे है, ले भाई हिंदू काफर झूठ बोल रहा था शेर खान साहब, यू झूठ बोल रहा था, सारा पर्चा ला लिया तो हम मौज होगी म्हारे। हाँ, हाँ। वा जमा बिल्कुल गिरी हुई है, और वा कोई छतरानी साबित नहीं है, हाँ। वा बिल्कुल गिरी हुई है। म्हारे सारी निशानी आएगी उसकी, ले भाई। गुप्त निशानी भी आएगी। गुप्त निशानी ले ले भाई, उसकी बाईं जांघ में काला तिल सै। हाँ। इससे फालतू और राजन बताओ किते होंदी हो तो। हाँ। इसकी बाईं जांघ में काला तिल सै। इससे बड़ी बात। इससे बड़ी बात और के निशानी लोगे? बोलो, वो अच्छी है, पतिव्रता है वो। पर्दा गेर के सबके में कह दी। कह दी ने। हाँ। और वो चाला कौन था? हाँ। सुने रागनी, सुनने सांग, सुनने अमल की बात सै, केदार डूम बरगा मन्ने स्वाद नहीं आया। अच्छा। हाँ। बनाई उन्हें? उसने बनाई नहीं यार रागनी। अच्छा, अच्छा। जब आके वो न्यू कहे, डोब दिया मैं तो तने, बेड़ा गर्क कर दिया मेरा तो। पतिव्रता सती, मरवा दिया पति। न्यू बोली, के बात हुई साहब? बोला, वो शेर खान तेरी चीज ले गया सारी, हाँ। पटका कटार भी ले गया कमीनी, हाँ। और तेरा तिल भी काला देख गया वो। हाँ, गुप्ती बात बता गया। गुप्ती बात बता गया सारी। इसते फालतू और के मरेगी तू, के करेगी वो रे? हाँ। तू तो बेनंग होगी जमा। हाँ, लुकण की जगह है ना। ना, कड़े में तो मेरी तो जान जागी बे, जान माल की शर्त थी म्हारी। हाँ। फांसी का ऑर्डर है। हाँ, हाँ, हाँ। तो उड़े केदारे ने बनाई है। न्यू बोली, तू बौला क्यों हो रहा है? के बड़ा धीरे धर। मन्ने ना देखी जले की शान, ओ सै कित का शेर खान, लगे मेरे बाप का साला, करूंगी मैं जान का गाला। ओ कित का शेर खान, मन्ने ना देखी जले की शान, लगे मेरे बाप का साला, करूंगी जान का गाला हो। जिस दिन तै तुम गए पिया जी, मेरे ते न्यारा पाट के, मन्ने 6 महीन्यां का ऑर्डर दे गए, राख्या जोबन डाट काट, इब जान करो कुर्बान, कोन्या बोलूं झूठ तूफान। इसके एक एक फकरा गिण दे। इसके ला रख्या ताला, रटे जासूं राम की माला हो। मन्ने ना देखी जले की शान, वो सै कित का शेर खान, लगे मेरे बाप का साला, करूंगी मैं जान का गाला हो। देखे संधा हमने भजन करने को, उठ सवेरे मैं ध्याई। हाँ, उसकी आगी। और डूबेगी मझधार में जो पाप रूप की होगी कतरी। एक एक लफ्ज सोच ले, आज गिण ले, गिणे नहीं है तने। अरे डूबेगी मझधार में जो पाप रूप की होगी कतरी। हाँ। तू लोहे ते सोना बनावे थी, हाँ। इसी पारस की मेरो आगै बण री थी पत्थरी। हम छतरी, हाँ। हम छतरी। हाँ। ओ मुसलमान साला, शेर खां पठान, तेरा तिल देख गया जांघ में काला, पाप का क्यों बांध री पाला रे। मन्ने ना देखी जले की शान, ओ सै कित का शेर खान, लगे मेरे बाप का साला, कर दूंगी मैं जान का गाला हो। खुद केदारे पे सुनी आपने? कदार के एक दिन जमाए सांग सारी, जब कंधा खड़्या हो रहा डूम के, सांग खड़्या कर ले, ले छोरा लत्ता पहराती जुदा न कर, सुणा हमने सांग। हैं? के छोटी बात म्हारी तो दाब में था वो। अच्छा भाई, अच्छा पंडित जी, उठो। शर्म करया करता। हाँ। अच्छा, सुनो स्वामी, आपके तो किदा ही नहीं, मैं तो इब कहण जोगी रही ए नहीं, पर एक काम करूंगी के तन्ने नहीं फांसी चढ़ण दूंगी, या मेरी शर्त होगी आज। तन्ने मरने नहीं दूंगी। तेरा किदा आंदा हो तो के बनी है मेरे गेल्या के? देखे संदावन भजन करने को उठ सबेर मैं ल्याई। मन्नै अपने तन तै तार दिए थे बस्तर एक, इतने में तेरी बुआ आई। मैं लगी करण स्नान, मैं नहाण लागी। मैं लगी करण स्नान, डिगर गया उस पापण का ध्यान, वा दुश्मन रूप की चाला, मेरा तल देखगी काला, वा गजबण रूप की चाला, मार चाहे राख दे टाला। हे ओ कित का शेर खान, मन्नै ना देखी जले की शान। लगे मेरे बाप का साला, करूंगी जान का गाला। के कहे ऊपर ते साहब सिंह, चौथी कली में के कह दिया भला केदारा डूम ने? और रंग दूसरा नहीं चढ़ेगा इस काले रंग पे। ओए होए, बात करे थी कवि का फिकरा, न्यू कहते कुछ नहीं, छोटा है, के कहे। और रंग दूसरा चढ़्या नहीं करता कदे इस काले रंग पे। गाणा और बजाणा हो सै अपने अपने न्यारे न्यारे ढंग पे। धनपत संग पे सीख्या मन ज्ञान होया यू केदार चंद विद्वान र संगी, कर सोले आला गावण का ले रहा सै ढाला। रे मन्नै ना देखी जले की शान, हो सै कित का शेर खान। लगे मेरे बाप का साला, करूंगी मैं ते जान का गाला। हो, बता दे, जब किसे कभी बात नहीं सुन जो रोज चाप संग देखे। न्यारी है, कति न्यारी, बढ़िया। जब तो यह बादशाह हमने ये टेस्ट लिए, भगवान ने दिमाग दे रखा था। ये सारे बर्फी बर्फी खाई जाएंगे, जलेबी है और अरे भाई, एकली बर्फी भी गल पकड़ लेंगी। सुहाली भी जरूरी खानी है, मिट्ठी मिट्ठी भी खानी है उड़े। और सुहाली वाला टेस्ट बर्फी में कितना है? कितना होगा? तो मेरी या बात थी भाई, मैं इस टेस्ट ने कौन छोड़ूं था।